तो सबके हमर जितना चाहे वाला हथिन, जितना हमर प्रेमी हथिन, जितना हमर वीडियो के देखा हथिन, सबके गोड़ छू के प्रणाम है। आज के वीडियो कुछ होए वाला हो खास और इंटरेस्टिंग और मजेदार। तो सुबह सुबह नहा धोआ के आ गए है छत पे, वीडियो एडिटिंग कर ले लियो है, वीडियो अपलोड कर दिलियो है। कल्हे वाला अगर वीडियो ना देखला हो तो हमारी रविशंकर सिंह ऑफिशियल पर कल्हे वाला वीडियो हो तो जाके देख लिहा। और में एगो साइकिल वाला के हम वीडियो थोड़ा सा क्लिप लगा दिलियो, अगर वो वीडियो के पूरा देखेला चाहा हो तो कमेंट करके जरूर बताइए कि वो कौन हथिन, कहाँ के हथिन जो साइकिल पर खड़ा होकर साइकिल चलावा हथिन। और हथिन हमारे गाँव के आसे पास के, ठीक ना। तो उनका वीडियो हम पूरा बना के तोरा दिखा देबो, उनका मिलवा भी देबो। तो अगर देखेला चाहा हो तो वीडियोवा में कमेंट एगो करबू तभी ना देखेला कहबै कि हाँ भाई हमार ऑडियंस देखेला तोरा चाहा हथिन, कमेंट कर दिहा उनका से देखे। आवाज़ के वीडियो काफ़ी मज़ेदार होए वाला होता। तो हमनी सबसे रिक्वेस्ट है कि कम से कम वीडियोवा के वो लाइक कर दिया, शेयर कर दिया और चैनलवा के हमारे सब्सक्राइब जरूर से जरूर कर दे। बड़ी मज़ा आए तो जी सही में कहते ही हो। हो गलियो रेडी सुन चलियो कि चले हियो पटना। तो जैसे घर से बाहर निकलियो तो देखा हियो कि सब हथुन जे फोटो घिंचावे ला तैयार हथुन, करथुन एगो हमरो एगो हमरो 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 एगो फोटो घींच दे। इनकनी के घिंचा लियो, ई दुनू कहल कि हमरो घींच दे। देखा मुँह उठा लेलको, कहो कि हम घिंचा लेलियो, हम जाइयो, हम ना खिंचेबो अब। ओकर बाद देखलिए मौसम के हालचाल, मौसम तो लग रहा कि अब बारिश हो जैतो, जैसन बादल ऊपर से लग रहा है एकदम मौसम एकदम खराब होल हो अखनी बारिश होवे वाला। लेकिन जरूरी हो बारिश होना बहुत जरूरी। देखो हवा कितना बढ़िया चल रहा लगा है ना कि एकदम मस्त एकदम पेड़ के नीचे सुतर रहिए। छतों पर तो हवा मस्त चलते हैं अखनी एकदम जबरदस्त। चारों पर लोकेशन देखो ना, आय हाय हाय, सब हवा है जी। सब एकदम गांव देहात में मिला है, ये सब शहर में मिले वाला हो एकदम ना मिलते। देखो तो हवा हवलदार एकदम चले थे। ऐसे देखा लियो लेकिन बारिश शुरू हो गलो तो हम चले कपड़ा उपड़ा खोल के कि अब पटना जो बाद में। देखो कितना तेज बारिश हो गलो कि पूरा हमार छत भींग गेलो, कोठवा हमार समुच्चे भींग गल। देखा हमार देहबो पर पानी पड़ते है, लेकिन थोड़ा देर ज़्यादा देर नहीं देखा वो काहे कि मोबाइलवा ना तो खराब हो जती जी, प्लास्टिक वाला कवर ना लगैली है, अब खराब हो जते दिक्कत हो जती। देखो लड़कन सब पढ़ के आ गलो, हल्ला कर रहा नीचे लड़कन, वो देखा देखा दूगो आ रहा लड़कन हमार पढ़ के। और कनियों के बुला के छत पर नहवाबै हो, देखो कपड़ा उपड़ा खोलवाबै हो कनियों के, छत पर बुलाबै हो नहावे लगे। या देखो सब रेडी हो गलो। एकान्ही के तो देख के ना लगा हको जी कि एकान्ही के दाल रोटी एकान्ही के खा है कि एकान्ही दलवा रोटी के खाए जे पते न चला है। देहवा में तो समुचे हड्डी हड्डी जना रहा जी। या तीनों आगलो उछले कूदे। तो हनियो सब छत पर के मजा ले लू है कि ना ऐसा बारिश में? अगर लेला है तो कमेंट करके जरूर बताइए। देखो तीनों खूब इंजॉय कर रहा, साथे साथे हमहूँ इंजॉय कर रही है, हमहूँ वीडियो भी बना रही है। एक तो समुचे देहवा के ठठरी फठरी सब जनते है जी। देखो ना उछल रहा है, मजा आओ रे बंगटबान। कुछ करें करें कुछ चीजें बता। देखो ये सब देखो देखो ये सब बरसात के भरपूर मजा उठावे। देखो तो देखो काका ये सब करे पर लगल है बरसातवा में। देखो भैया ले लो ना जरीगो में। देखो बारिश अभी छुटलो है ना, बारिश अभी होती हवा, इन ज़्यादा देर ना नहेबो, चलियो अब नीचे, ठीक ना। काहे कि मौसम अभी बारिश पड़बे करता, चारों तरफ से मौसम भी वैसने कैले हो। अब मौसम तो कहना ना है, एकदम ज़बरदस्त मौसम है अखनी के एकदम। ये चीज़ जरूरी हली, ढेर दिन हो गया हल बारिश होला, गरमाल हली मौसम अखनी ना होती तो धान उन रोपैती कैसे, धान ना रोपैती तो फिर खैबा कैसे। हम तो छाता लेके ऊपर वीडियो बना रही है नहा उहा के, देख सका हो। तो तोहनी सब कमेंट करी है कि हमार वीडियो भाई कैसन लगा को, अगर जैसन कहबू वैसन फिर बनेबै तो कमेंटवा में कुछ बतेबू तब ना जी। काहे कि अखनी तो बारिशवे होता है को। हमने हाथ धोआ के गंजी उंजी पहन के आ गए छत पर। अब तोहनी से कह लिए हियो विदा, काहे कि अब जा रही है नीचे, ठीक ना, ज़्यादा देर ऊपर नहीं रहो। तो आज की वीडियोवा कैसन लगलो कमेंट करिए जरूर, वीडियोवा के लाइक कर दिया, चैनलवा के सब्सक्राइब जरूर से जरूर कर दिया, बताइए कमेंटवा करके कि वीडियोवा कैसन लगलो, ठीक ना। तो आज के वीडियो में बस इतना ही, अगला वीडियो में मिले ही हो, तब तक के लिए सबके गोड़ छू के प्रणाम कर।